आई चंपा। आई बिजली, कहाँ रहिस रे अभी? मोला कथस बहिनी, मैं तो कोटवार के अंडा सेवत बइठे हँव। छी रे। ते कहाँ रहिस रे? आई मैं 6 महीना हो गे रे, गंडई में रहिथँव। गंडई में? हाँ, हमर बहिन बेटा आए हे ना। अच्छा। तो भांटो के सेवा जतन कर। बने, हाँ, धंधा पानी चलत हे? चलत हे, चलत हे। वो बहिन बेटा आइस ना, तो गे रहेंव। अइसे मोला कहिबे बहिनी, मोर तो हाल चाल दुनों खराब हे, हाल ह बेकार हो गे, चाल में काला बोलबे, चाल अति खराब हो गे, पूरा छर्रा कटोरी छदर दे हे। का हो गे रे? कइसे करबे, कोटवार के पीछे भागत बहिनी, ओकर सुध में एकदम रोथँव वो। छोड़ रे, कोतवाले के पाछू में रथस ते ह। आई तो हमर कोतवाल अब कइसे करबे, मैं यहाँ रहि रहि के पलपलावत हे बहिनी। अउ दूसरा तो नइ दिखे रे? हम तोर असन नइ हन वो 15 ठन छटइया। निच्चट ओकर चेहरा ल देखे हस कोतवाल के? कइसे? बेंदरा कस दिखथे निच्चट। ते मुँह संभाल के बात कर। दिखथे रे उसने। मैं ओकर ले नंगत मया करथँव, ओकर बारे में बुराई नइ सुन सकँव, बता चंपा तोला, हाँ। निच्चट घुरघुरा असन दिखथे दाई। हाँ, मोर कोटवार निच्चट घुरघुरा दिखथे। अउ कइसे दिखथे रे? तोर थोथना ल देखे हस, कइसे दिखथे घुरघुरही? हैं? मोर बात छोड़ ना रे। कुकुर नइ सूँघे। ओला कुकुर नइ सूँघे रे, कुकुर। ओला हमला सब सूँघथे रे, तोरे संग। पंचक। ए, ते बंचक, ते चरचट्टी, ते हाँ, कुतिया। ते कुतिया, ते बंचक, दुनिया ते में गोठियाथस। ते कुतिया रे। हाल चाल पूरा खराब हे, मैं जानत हँव। हाँ, खराब हे। पूरा रिकॉर्ड खराब हे, हाँ, पूरा। रिकॉर्ड ला जानथस रे। तोर तो पूरा सीडी घसा गे हे रे। हम नइ जानन तोर बारे में रे। का सीडी खराब हो गे रे? बाहिर बात कर, जा पूछ ले हम। खबरदार मोर कोटवार के बारे में कहीं कहेस ना, बनेच नइ बता देंव मैं। अउ नइ कबो तो। चुंदी ल हटा खटक के मारहूँ रे बंचक। अरे छोड़ दो रे। हाँ, ते छोड़ देबे। जा, हम तुम आज के बाद मोर से मिलबे झन, गोठियाबे मत रे कुतिया, मैं जात जा। अइसे झन करना बहिनी, चल नवर, मैं तोला छोड़ के कहाँ जाहूँ? बने जानत हँव, मोर कोटवार के बारे में कहूँ कहिबे त मैं बर्दाश्त नइ कर सकँव, बता देंव। ना ठिकाना कोतवाल, कोतवाल, हाँ, कोतवाल। हाँ, हमर कोतवाल हे। हाँ, हाँ, तोर कोतवाल हे, दही लगा के चाटबो। हाँ, दही लगा के चाटबो, शहद लगा के चाटबो, बने चाटबो। अइसे कहिके चाटबो। जा, ए, जा। हाँ, तेरे, हाँ, तेरे कुतिया बंचक। बंचक, ते छिनार। तेरे, तेरे बंचक, ते चरचट्टी, ते हाँ, कुतिया। ते कुतिया, ते बंचक, दुनिया ते में गोठियाथस। गाँव तोर कति ग्रह, हाँ, नइ जानन रे। हाँ, हाँ। ए, रोगही कुतिया, हाँ, जा, हम तोर साथ नइ रहन, जा। तेरे कहाँ सुन ना रे, अतिक काबर गुस्सा होथस बहिनी? चल न, चाय पी ले रे। ते हमर कोटवार के बारे में। ले न चाहा मंगा ना रे। मंगा दे। ला ना होटल वाले, दो कप चाय ला ना। तोर होटल में बइठे रहिबो त हमर दूसरा काम धाम हे, कइसे बहिनी? का? अई, बने हे रे। का ते हा, होटल वाले हा? अरे रे, चाय कहिथँव। अई, हम तो रंग ला नइ जानन रे। अपन सरीक समझथस। हाँ, अपन सरीक समझथस बंचक। चल पी रे। एक चाय दे जी। अई कोटवार, ए कोटवार, कोटवार, चाय कैंसिल। गऊ बहिनी कोटवार हमर चाहा पिया पिया के मारत हो। मैं ओकर दुखे दुख में चाहा पियत हँव। मर में के हमें कोटवार के कोई ठिकाना नइ हे रे, ते नियत ल ओकरे चुप्पल गाड़े इच्छा। कहीं रहा मोर कोटवार, मोर बर अमिताभ बच्चन हे रे। नइ दे रे, तो सादे भाग के नइ मोर आँखों में। कहीं रहा मर रे, मर, मोर बात पर नइ मानत। अउ दूसरा नइ दिखे तू। कइसे चंपा रानी, याद हे नहीं वो दिन पाँच झन वाले? देखे, हैं? अउ का सु सु चुप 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 कथस रे, हैं? अई पाँच पाँच झन रे चंपा। बिद्दा कथम रे, जबरदस्ती लेगे रिहिस रे। हाँ, हम जानत हन। ओ जबरदस्ती करिस के ते जबरदस्ती लेगे? जबरदस्ती लेगे रिहिस, माँ कसम, हाँ। बिद्दा तोर कसम बहिनी। तोर संग रहि के मैं अपन बेइज्जती खराब नइ करँव रे, समझे? तोर आदत खराब हे रे, हट रे, बंदा, ते पड़े रह, उहिचे खड़े रह। पहली घाव रे, पहली घाव रे, कसम।